घर बनावल कितना भारी काम होला हो। बाकी वही घर के जब बंटवारा होखे लागे एकर दर्द सबसे ज्यादा माई बाबूजी के बुझाला। जान तारा, जब तक छत एक रहेला नु तब तक अपनापन रहेला। जैसे ही दीवार उठल सारा रिश्ता के हनन हो जाला। घर खाली ईटा पत्थर के मकान ना होला, ओ पुरखन के पसीना आ माई बाबूजी के आशीर्वाद होला। जब घर बटाला नु तो खाली जमीन ना बटाला, बाकी माई के ममता आ बाबूजी के बनावल विरासत के भी टुकड़ा टुकड़ा हो जाला। सास तो ई बा भाई की जौना आंगन में सब भाई मिल के कबड्डी खेलत रहनी, आज वही आंगन में तनका तनका जमीन खातिर लाठी चले लगता। जहाँ कबो एक ही कढ़ाई में सबे खातिर पूरी छनात रहे, अब वही जा अलग अलग चूल्हा जल रहा। जौना तुलसी के स्थान पर सौभे दिया बारत रहे, अब ओकरे बीच में कटीला तार घेरा गइल बा। पुराना लोटा थाली के खनखनाहट अब संगीत ना बल्कि तनाव बन जाला। कागज में तो हिस्सा बराबर लाग जाला जी, बाकी ममता, बचपन, घर का आंगन इके कभी बांटल ना जा सकेला। घर के बंटवारा में भले संपत्ति मिल जाला, बाकी परिवार अक्सर हाथ जाला। देवाल आंगन में भले खड़ा हो जाओ, बाकी भाई भाई के प्रेम और माई बाबूजी के सम्मान में कबो बंटवारा ना होके के चाहिए।